जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर गांव के रंग में आप मन के स्वागत हेवय। तो आज हमन के ढलई हेवय कमल विहार में, तो आए हवन, तो हमर आगे ब्लॉग में बने रहू। तो देखो कतेक बड़े, ये दे वहाँ तनी, हाय गाइस। वहाँ इतना झन हेवय, अउ आठ झन आए हैं, लोडिंग करबो ये दे रेती गिट्टी मन ला। अउ दू झन कुली है, अउ ये दे मेन कुली हरे हमर, ये सेकंड नंबर के मेन कुली। अब आधे बांस ला निकाले लगी, तो हमर बांस ला निकालत हवा। ये दे मन पहले आगे से मन निकालत हे, अब हमन निकालबो फटाफट। ए भजकटिया फूल कई दिखत हे ना ते। ए हमला टारत हे, अब हमन देखत हवन, हमन टारबो धीरे से। देख के फेंकबे ओ, हवा नहीं मेरा काम करा। हाँ, हाँ, आ ये दे, हद्दी ले, उमर ले नीचे ले, ईंटा फेंकत हे। फेंक, फेंक, फेंक। गेड़ी बर अच्छा है, देख यार। हाँ, गेड़ी के डांड बर ले जाबे। ए बाबा, अरे एकदम बढ़ेगा, एकदम फीलिंग वाले गेड़ी के डांड बनी। हाँ, गाइस। अब प्लान करत हे यहाँ ऊपर ढबर ला। अउ ये 8-10 ठन चप्पल पहिने हे अपन गोड़ में, देख ना, भारी। अउ ये बाबा सहयोग करे बर जावत हे। सियान बाबा 80 साल के हे, तभो बेचारा चौड़ी काम करथे हा। अबे तभो अपन गारंटी ले गाँव वाले है ना? क्या यादव? हाँ यार, यादव आगवा, हमन कुकुर मुत्ता साफ करत हन। कुकुर मुत्ता साफ करत हन यहाँ पर। देखिए। हाय गाइस। हाय गाइस। भसकटिया काटा है। हाँ, ये भसकटिया काटा है, काट दी। उतना बेर वीडियो बना रहे हैं, तेन ला यहाँ अभी से काट के ये हाँ, भसकटिया काटा के पेड़ हरे। छोल छोल के। एला कच्चा में, मही में भी रांध के खाथे गंवई डहान। पक्का वाले ला। तोर मशीन आ गे? मशीन आ गे। ये दहू चलावन लगी है, का कही। यहाँ पर मशीन आ गया है। अब आधे मन ह सीमेंट बोहाई, अब हमन आधे चला गा, हमन हे चढ़बो। हमन दो हे चढ़ जाता हमन। एंगल गिरे बा। हाय गाइस, हमन रोड धर के चढ़त हन। एंगल। चैनल खींचे बर। अरे कुलुप अंधियार। कहीं नहीं दिखत गा। के हन चौथा मंजिल में, चौथा मंजिल। चढ़ गए गा। ए, ए, लोकेश, धर तो। गाइस, देख लो, चैनल खींच रहा है बाकी आदमी। डोर धर के आ रहा है हमारा भाई। रॉड बांधत हे, हमन एक दू ठन चैनल ला तीर के बैठ गे हवन पलथियाए। ओखर बाद अउ तीरबो ना गा, तो चौकटा हे करत, चौकटा बांधत हे भाई। आगे ब्लॉग में बने रहू। अरे हो, ये दे मन हा चैनल बर तीरत हे, ये दे। ये देख, कई आदि दू चैनल लग गे अउ तीसरा लगत हे। तीरा गा बढ़िया, तीर यादव। फाइनली यहाँ दे सीमेंट घलो कुढ़ा गे अउ ये मशीन ला भी लग गे। ये दे देखा, अतना ऊंचा हे, इसे चढ़ही मशीन ह, तो चढ़े वाला भी देखाबो आप मन ला। आगे ब्लॉग में बने रही। चलो, हमन ला गिट्टी जोड़ना हे, तो हमन गिट्टी जोड़े बर जात हन अब। चल गा, तोर दे तीरबो। हाँ गाइस, हम लोग ढलाई करके ऊपर जा रहा है। देखिए कितना जन हमारे आदमी हैं। देखिए, हम लोग इधर चढ़ गया है, अब चैनल उतारेंगे। देख लो, हम लोग ऊपर चढ़ रहा है सबके सब। देख लिए, हमारे मिस्त्री जी यहाँ पर ढलाई का। हम लोग पांचवा मंजिल में आया है ढलाई करने के लिए। देखिए भाई, देखिए, देखिए यहाँ पास। तो संगवारी, फाइनली जी हाथ उतारा। फाइनली ढलई ये आज के कंप्लीट हो गई। तो ये अंतिम रूप देवत हे ढलई के, ये उहे निकाल के अब ये चैनल ला उतारबो पूरा। धन्यवाद, ओती खड़ो हो एक मिनट। फाइनली हमन चैनल ला उतार डरेन, अब ये रहू मन उतरत हेवय। अब चलो फिर आगे ब्लॉग में अउ बनेच रहू, अभी शाम होगे तब होले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे लाइक कर दू अउ सब्सक्राइब कर दू, कमेंट कर दू। अउ चला, देख संगवारी हो, एदे मेरन के वायर ह जल गे हे, धुंधला हो। ए, चप्पल नहीं पहिरे, एती ला, एती ला, एती ला। जय, बंद करवा, बंद करवा ना, ये दे, धुआं उड़ात हे, करंट उड़ात हे। आगे तक। ए, ओ मन इसने में करंट चल देथे, चल, हे कर क्या? पानी पानी रहिथे ना, करंट आ जाथे ओमा। चप्पल नहीं पहने का। आज छोटे तरिया तेरे में मन गोड़ हाथ ला धोवात हे, अउ सबो सबो इमा गोड़ हाथ ला धो लेबो, तब फिर नीचे डारो दो। हमारे खटिया बना दे रे, हमारे चैनल को मछली पकड़ने के लिए। चैनल में मछली घुस गया। देखियो, हमारे मामा के चैनल को सब्सक्राइब कर देना। अरे, हमारे मामा सब्सक्राइब कर देंगे। अरे हो, पूरा काम धाम हो गए। अब एदे मशीन भर ला पेलना हे, तहाँ ले जइबो घर की ओर। ऑटो भी आ गए हमार, चला गा। और नाश्ता पूरा पूरा मिल गया, हमन खा रहे हैं, हमारा पेट में बहुत फुल हो गए। हाँ भाई, बहुत बहुत के नाश्ता देते हैं। तो ये संगवारी, ये मशीन ला पेले लगी, तो पेलबो। और आज के वीडियो ला यहीं पे एंड करत हन। तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।